مبارڪ ڀائي ته پاڻي به ڪرجانء. دوستو اسان هي آئوٽ ڊور جو سين ڪري رهيا آهيون. اچ ڪيو. هلي آ هلي آ جلدي آ. ڀڄ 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 کيسي ۾ هٿ نه وجھ کيسي ۾ هٿ نه وجھ. اوڪي کيسن ۾ هٿ نه وجھ مبارڪ. بابا بابا ائين اٿي نه نه موبائل اٿندي نه نه. موبائل اٿندي آ جا ها ائين نه ڪر منهنجا بابا. هتو ٽپو ڏي هتو هتو. اڙي سي چوت وائنڊ اپ جو ڪم عقل. ها سمجهي ويس مان اهو تڏهن چپ ڪري ويس. ٿورو هي the Nadeem. ڪيو. ٽپا ڏي ٽپا ڏي. ها جمپ ڏي جمپ ڏي هڪڙا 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 هڪڙا. ڪاٿو بولو ڏي ڇا هو هتي؟ الائي ڇا ڪيئن. اهو ڪاٿو بولو. اوا اهو ڇا پيو ڪرين؟ نه پر اهو هيو ڇا جا بولو ڏي ٿو. دوستو هي اسان جو خيرپور ناٿن شاهه جو اداڪار آ مبارڪ ٻٻر صاحب هل هل وڃو وڃو عرف اسان جو هيرو. ڀلا. نه نچي. ڀلا چڙي چڙي. تو ڀلا ٿورا ايڏو پري تو رستو ڏجو. ادا پري تو. ها. بس. او مبارڪ ڀائي ته هن ۾ ڪر جائي هن ۾. ڪيو. ڪيو. هليا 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 گڏ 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 هليا. هن مبارڪ هيڏي اچ. ادھر بيو ادھر بيو فائر کيو ندي مار پاسي فائر هڻو آؤٽ ٿي نه پر تي آؤٽ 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 جاني آؤٽ آؤٽ اوڪي هلي آ صبر صبر هلي هلو دا هلو دوستو اسان جا نوجوان اداڪار الله حياتي ڏين پنهنجو ڪم ڪري رهيا آهن ۽ انشاء الله هي سڀ جيڪي به دوستن جون فلميون آهن ۽ پنهنجي يوٽيوب چينل تي منهنجي تي هونديون يوٽيوب چينل آهي مجو ستار لاڙ. اچو بابا اچو اچو بابا شيء ڀلي اٿو ايڏو خيال سان مبارڪ ايڏو ڪمي ٿي وچڙي نه پوائي. جاني تون هن هن پويون ٿي هني پئي پويون. ها ٻنو سڌو مان هيڏو وڃان. هل هن پويون ٿي ڀلا هن پويون ٿي. اڳ ۾ هلي. وڃ ٽپ ته هن بابا. آهي وٺ نديم ها. لوڪيشن ڪيئن آ ستر. السلام عليڪم يا علي مدد سو سو ڇا حال آ سنگت ٻيو خير خوشي لڳا پيا آهيو فرسٽ ڪلاس مولا سڀن کي سلامت رکندو. هي اسان جو يوٽيوب چينل آهي مجو ستار لاڙ هي ڪلپيون يا فلم جيڪي اسان جي رليز ٿيندي مجو ستار لاڙ جيڪو يوٽيوب چينل آهي ۽ پيج به آهي منهنجو مجو ستار لاڙ جي نالي سان جنهن به دوست کي فلم ۾ ڪم ڪرڻو آهي ته اسان جو نمبر آهي 0300342859 انشاء الله ان کي جيڪو چاهيندو ان کي بهترين ڪريڪٽر ملندو ۽ اچو سين به ڏسون هي اسان جا نوان دوست آهن ۽ پنهنجي ڪوشش اها آهي ته ڪجهه سينيئر دوست ڪجهه جونيئر دوست انهن کي هڪڙو پروموٽ ڪري هڪڙو کيون ٿا اچون ۽ الله الله جو حبيب ڪندو هنن جي پنهنجي محنتون سڀ دوست آهن ۽ ظاهر آهي دوست نوان آهن ڪجهه انهن کان غلطيون به ٿينديون آهن ظاهر آهي غلطيون ڪري اڳتي وڌندو آهي پر توهان ڪوشش ڪندا ڪيو يار اگر ڪنهن کي پيار نه ڏئي سگهندا ته ڪنهن کي گهٽ وڌ نه ڳالهائيندا ڪيو ڪوشش اها ڪندا ڪيو سٺي ماڻهو جي نشاني آهي ظاهر آهي دوست آهن هاڻي آهستي آهستي تيار ائين ٿيندا سکندا ائين نه منهنجا جاني لک ٿورا مولا سڀن کي سلامت رکندو اهو همراهه اتو ڪري ٿو اچو سين ڏسو. تيز ڀڄندا اچو ڪرو جي هن ۾ موبائلون کڻي وڃجو. خدا دا قسم سڄي پاسنگ جي سين اي لڳ سهي پرو ۾ چيو ڪهڙو ٿي وئي نه ٻڌ وائنڊ اپ ٿي پئسي پئسي ڪوڏي پر مذاق ڪري سهي ميري ڳالهه مڃي ته سيريس سٺي ڪر بابا واقعي مذاق نه ٿو ڪي مان وڌ ڪي تيري مرضي پئسي پئسي بيٺو ۽ ڪوڏي پئسي مطلب گولي لڳي ته ڪلٽي کي تارون ته آهين نه اڙي ڪهڙو پاڻي وڏو درياء آ جو تاريون مار پيو وڏيرو ها وڏيرو وري پاڻي ۾ ڪري سگهندو بابا وائنڊ اپ هوندو آ وائنڊ اپ هڪڙو سٺو ڪندو ته ڪو لوفر ماڻهو هوندو آ لوفر بابا ماڻهو مرندو وڏيرو ڇا هو ڇا ماڻهو ته مرندو نه بابا گولي لڳڻ کان پوء خبر ئي ڪونه ٿي پئي جئين جئين همراهه جون ڄنگهون نڪري ٿيون وڃن. ها سڀ سڀ جيڪو هتي هتي اڃا فرسٽ ڪلاس دا سين هو جاتي ان جو ڪرائي تي. ڌوئجان مسئلو ناهي. اڙي مان پوء ڇو ته تون ڪرين ٿو نه. ابا ته وري ڌوئجو نه سينڊل کي منهنجا بابا. منهنجا سهڻا سينڊل کي ڌوئيندؤ نه. ڪيڏو پاڻي مزو ٿو ڪري بيڪ گرائونڊ تان جو سين ٺهندو هو نه. وڏي پاڻي ۾ ڪيري نه پوء هي ته گپ هيٺ هوڏي گپ ظاهر آهي. هلندي فائرنگ هلندي فائرنگ ها هيڏي ڪيرو ڊائلاگ ٿي ٺيڪ ها هيڏي ٻئي به ڪيڏي هتي هيڏي ها گپ هي سپا. ها هيڏو ڪيري هي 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 رکيس هي. होॾे भला हुन बाद भले चाहे पाणी वॾो हुजे। हा भई ओ इहे करे। हा अदा ॿ फेर हिते फ्रेम आउट थी पोइ हुतां मां फ्रेम लॻां जो करे जंप। हा पोइ हिन पाणीअ मां हिन भॼाइसि। हिन मां पोइ खॾे मां भॼंदो हल फेर ॾे। पोइ जंहिं महिल गोली लॻाई न ठस सां हिन खॾे में किरजां। ठीकु आहे हाली ते फेर ॾे ॿ चारि ॾे ते ॾे। एलसीडी लुको। हा एलसीडी हण हण ॿ टे हा फायरिंग हण हण थोरो कैमरा पर कर। हण हण भेजा हण वरी बरस्ट लाइ मुंहुं को ज़ाहिर कर मुंहुं ज़ाहिर कर। ठीकु आहे वन मां निकिरी अचे थोरो हेॾे पोइ पोइ दड़े थो पियो हिते विच ते जंप ॾिजां। हे दोस्तों जेको असांजो डायरेक्टर सॼी संगत है फ़क़ीर बि बीठो आहे जानी नदीम सॼी संगत वॾी महिरबानी। हा रण करो हिते जंप ॾिजां भले पाणी छपो थिए मथे। हा विच में फायरिंग हिन पासे कजां विच ते हल हल जल्दी कर। क्यों भॼंदो जंप ॾे। ओए हां तो हिते बी। हां हिते बी गोली लॻी हाणे बे हाणे हाणे गोली गोली हा ॾिसो न लॻी। हां लॻी ख़ुशी थी थोरो। निशान वठि डायलॉग दे ना। खण पंहिंजे भाउ खे रिली में वेड़े। खण पंहिंजे भाउ खे रिली में छो तॾे में छो। हा बदल खण पंहिंजे भाउ खे रिली में वेड़े। किरो किरो किरो। हां हाणे ॿ फेर हणंदो अचां के जीअं ईंदे न हणंदो त गोली लॻंदो ठुप थी ठका दे न पोइ ते न करजां हीअं छपको कजां पाणी में पाणी उॾे मथे। अॻिते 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 ठोक ते हणजांइ पाणी आ छा। हां पाणी आ ओके रखो बा गोली हेॾां लॻंदा त हा पोइ ते वञी किरे न अॻिते हाली अॻिते हणंदो फेर पोइ किरजां हणंदो जंहिं महिल मां चयो पोइ हणंदो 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 अञा अच अञा हाणे ते बी हिते गोली लॻंदी ठका पोइ उॾ उॾ लॻाई गोली कर। हा गिरी पो हेठि हथ न खण मथे। कन मथे कर करे में पाणी नहीं हे हमरा ॾिसो था असांजो सफ़ाई किरे पाणी रत तो खणी आ। रत तो खणी आ हाली जागो था जागो लख पट मथे थी जरो मथे थी जिस्म ठरी वियो ठरी आई न जिस्म। अरे रत तो खणी आ वाह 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 मथे थी बे बाबा हाली मथे थी बे। दोस्तों हे असांजो तमाम अदाकार जेको हनीफ बुड़दी नदीम बलेदी जो भाउ आहे बुड़दी बलेदी ॻाल्हि साॻी आहे। हां जो तमाम फिल्म में इहो सीन लॻो हे वठो हां भाऊ। संगत जे ॿियो ॾे हाल वाल ख़ुशि लॻो पियो। दोस्तो हे तम बहितरीन अदाकार असांजो हनीफ ऐं इहा ॾिसो हुनजी पंहिंजी आहे त मां पाणीअ में किरां भली। इहा हिनजी पंहिंजी भलाई आहे महिनत हिकिड़ी पंहिंजी सीने ऐं ॾिसो हाणे वरी रंग बि हणंदासीं जेको चवंदा आहिनि दोस्तो रतो छा हूंदो आहे बाबा शरबत हूंदो आहे रूह अफ़ज़ा जो शरबत हूंदो आहे चमाटो बमाटो न हूंदो आहे शरबत हूंदो आहे इहा रंग जो ठाहींदा आहियूं। बाबू सतार ॾेखारींसि थोरो थोरो अरे थोरो बस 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 बाबू सतार करे। अरे वाइंड अप करणी आहे हल बुक चल बा हल सॼो चीचो वाइंड अप सॼी करणी आहे। हां हां बा हलो अब ही हां बाबू सतार किर किर लाश मर किर किर लाश मर लाश कीअं मरे रे मरी वर मरी वर बेजा करो मरी मरी हनी पछाल दी। हां अच्छा अच्छा बेजा थोड़ो छाटो डाल दी वठे छाटो दा यो वठे त पोइ माने खे थोरो लोड़ायां। अब हनी पछाल दी अब खैर थोरो अख पटे मथे हेॾे ॾिस हेॾे मुंहुं करे हेॾे ॾिस अख पटे न बाबा छाल दी ॾे हाल वाल सीन कीअं सुठी लॻई न जबरदस्त यार शाबाशी तमाम सुठो तो कम कयो आहे। मरण मज़ो आयो न मरण में मज़ो आयो थी हाणे त मालिक तो अलाह ख़ैर करे बा थोरो लोड़ हीअं अदा हीअं थियो परे थियो पहिरियों जो ज़ोर त जी हलंदो थोरो शॉर्ट खपे इहो। हा हलो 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 हा हलो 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 वञ हे विच मंगर वारी मच जेके तो खिलींदा था जत लाश खे पंहिंजे लेखे दोस्तो हे खिल न वा खिल न न थोरो वठेसि बा। अरे वो खिले थो न खिलंदो न खिलंदो अब खिल न असां छा बि ॻाल्हायूं तो खिल न हलो थो पते बे बे मुंडी लड़का हा दोस्तो हे कुमी हिनखे खेलींदी थी वञे। अरे खिल न यार खिल न खिल न बाबा खिल न साईं हिनखे कुमी गेलींदी थी वञे। हले मार पई खिले छो थो सीन थो वञाई। हले भाई दोस्तो हे हिनखे कुमी बि गेले छाल थी हनी दोस्तो हे असांजो तमामु नौजवान अदाकार आहे ऐं सुठो कमु कंदो आहे पंहिंजी हिन फिल्म में सुठो किरदारु अथसि। दोस्तो जंहिं बि दोस्त खे फिल्म में कमु करिणो आहे त असां सां बिल्कुलु राब्ते में अचे ऐं असां हर वीडियो में पंहिंजो नंबर ॾींदा आहियूं। हे अदाकार आहिनि असांजा सभु दोस्त साथी ऐं सभु मौजूदु आहिनि।